स्टूडियो 0 माइल भागलपुर। ओ अब की सावन में जैबै हमहू देव घरबा लाबीर दीहना हे अरे लाबीर दीहना हमर खातिर किनके कमरबा लाबीर दीहना हमर खातिर किनके कमरबा लाबीर दीहना। लॉकडाउन में बंद छई सगरो शहर बजारबा कहाँ से लनबोना हे अरे कहाँ से लनबोना तोहर खातिर किनके कमरबा कहाँ से लनबोना तोहर खातिर किनके कमरबा कैसे रे लनबोना। बोल बम बम बोल बम बम बोल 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 बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बोल बम बोल बोल बम। Mixed by Kanchan Raj, Muzaffarpur. Kanchan Raj, Muzaffarpur. टूटी जैते लेके डाउन खुल जैते बजारबा लाबीर दीहना हे अरे लाबीर दीहना हमर खातिर किनके कमरबा लाबीर दीहना हमर खातिर किनके कमरबा लाबीर दीहना। पॉकेट में पैसा नहीं छे खाली छे घर दुआरबा कैसे रे लनबोना हे अरे कैसे रे लनबोना तोहर खातिर किनके कमरबा कैसे रे लनबोना तोहर खातिर किनके कमरबा कैसे रे लनबोना। बोल बम बम बोल बम बम बोल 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 बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बम बोल बम बोल बम बोल बोल बम। Mixed by Kanchan Raj, Muzaffarpur. Kanchan Raj, Muzaffarpur. पैर बागे पायल बेच द नाके के बेसारबा आरू रे बेच दना हे अरे यारू रे बेच दना हमर गहना रे जेबरबा आरू रे बेच दना हमर गहना रे जेबरबा आरू रे बेच दना। लिख के राइटर गाना अजयन जाना गा के सुनावेला हे अरे गा के सुनावेला भोला बाबा के रो भजनमा गा के सुनावेला हमर खातिर किनके कमरबा लाबीर दीहना तोहर खातिर किनके कमरबा लाबीर देवोना।